ए बाबा यहाँ का करता रू हो आ कहाँ भइल रे बचवा हाई देखत नहीं कु शहर के लड़की केना घुमाता बीच बजरिया आ कहाँ बा हो हाई अपने टोला में चौकवा पर आ चला देखल जाए लागत आई जवन का छोरा के मुहा के मानी हां बाबा चला एक लाख सबक सिखाई दे जाए म्यूजिक बाय टीआर स्टूडियो। छौरी के घूमे आइली सिंगिया में जवानी नाश हो जइतो बुची के घूमे आइली सिंगिया में जवानी नाश हो जइतो पेनै छिया कट घगरी देखै छौ गाँव सगरी जवानी नीलाम हो जइतो के सब कुछ नाश हो जइतो छौरी के घूमे आइली सिंगिया में जवानी नाश हो जइतो बुची के घूमे आइली सिंगिया में जवानी नाश हो जइतो पेनै छिया कट घगरी देखै छौ गाँव सगरी जवानी नीलाम हो जइतो के सब कुछ नाश हो जइतो छौरी के घूमे आइली सिंगिया में जवानी नाश हो जइतो बुची के घूमे आइली सिंगिया में जवानी नाश हो जइतो नाश हो जइतो नाश हो जइतो। म्यूजिक बाय टीआर स्टूडियो। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। हाँ पटना बहेरी भागलपुर शहर में छौ तोहर खूब चर्चा गे सुने चर्चा गे सुने ऑर्केस्ट्रा में तोहरा ना